गुटखा पाउच नहीं खाना है संगवारी हो। अब एक टूरा खाथे जाने। मैं खाता हूँ। ये खाथे। लेकिन मैं लुक के खाता हूँ। लुक के खाता हूँ, लुक के खाता हूँ। हाँ, ये तो बीड़ी फेंक दे रही ना, ना कौन तू? छेरी चरैया। नमस्कार संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के आज के मोर नवा वीडियो में। आशा करता हूँ आप सब मस्त हो, स्वस्थ हो, अपन काम में व्यस्त हो। नहीं। 2 hours later. तो संगवारी हो, हमन खेत डाहन गे रहेन संगवारी हो मोटर निकाले बर, और अभी मैं हा घर जात हों संगवारी हो, नहा धो के फ्रेश हो गे हों। अच्छा। ए डोकरी, ए डोकरी, ए डोकरी, ए डोकरी। ए डोकरी, ए डोकरी मिल गे मोला संगवारी हो। कैसे डोकरी? लुकत हे। रेमटी डोकरी हे। कैसे डोकरी? ए डोकरी, डोकरी, डोकरी। कैसन करथे कथों काय? ए कैसन करथे कथों काय? हाँ। कैसा पगला गया है क्या रे बाबा? हाँ? ए हूँ हूँ क्या रे बाबा? हंसने का दिमाग। क्या क्या बोलता है रे बाबा तू? हंसे वाला। कहाँ हंसे वाला रे? काय खाता? गाइस। कौन खाते का? तेरा तो गेम बजाना पड़े। ए मोला देखत हे, एह ना मोला गुटखा खाथे कहाथे। गजब बेइज्जती है। अउ पाउच खाथे कथे ना बे। लेकिन मैं गुटखा पाउच नहीं खाऊं संगवारी हो। ए खावत हों तेहा अन्नी है, अन्नी। अरे कहना क्या चाहते हो? गुटखा पाउच नहीं खाना है संगवारी हो। अब एक टूरा खाथे जाने। मैं खाता हूँ। ये खाथे। लेकिन मैं लुक के खाता हूँ। लुक के खाता हूँ, लुक के खाता हूँ। ना तू नहीं का, ना तू नहीं कहा सब पाउच खाता है। नहीं खाओ संगवारी हो। ए मैं ठगत रहे हूँ। एक नंबर के ठग रहा है, देखिए। मोला चूतिया बनाथे। तो गाइस यार, हमन अभी निकलत हन संगवारी हो। खाल नहीं भाई मोला एकदम से, अन्नी वन्नी काय काय, अन्नी कथे का, ऋतिक गोल्ड कथे, एकदम देख ना गट ले धर देथे संगवारी हो। कभी कभार खा लेथों। हाँ। हैं? बीड़ी ये देखो ना फेंक दे। हैं? हाँ, ये दे बीड़ी फेंक दे रही ना, ना कौन तू? बीड़ी? हाँ। कदे कना फेंका रही? ये देखो ना, ना। या, कौन तो बीड़ी फेंक रही बने संगवारी हो? ये हा बीड़ी अमराम कथे। कि तैं लुका रहे बे? मैं तोड़ा था। ईट धरे रहिस होही। वो देख रहा भी नहीं हो जी भाई हो। नाटक करत हे जीवस टूरा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? संगवारी हो, वीडियो ला गौर से देखे हो, तब फिर मैं ह जाने हूँ कि सही में बीड़ी ल बीने हे ओ टूरा ह। आप मन ह देख सकथो स्लो मोशन वीडियो ला। तो संगवारी हो, फाइनली मैं खेत तरफ से घर में पहुंच गया हूँ, खा पी के रेडी हो गया हूँ। अब उंघारी टूरी ल देख सकथो आप मन ह कैसे उंघावत हे। अरे बाबा! तो संगवारी हो, अभी मैं पहुंच गए हूँ फिर से तालाब में नहाए बर। और गर्मी दिन में एक बार हो, चाहे दो बार हो, तीन बार होए, नहाबे त मजा आ जाथे। और ठंडी में तो हाथ गोड़ धोबे, ती में काम ह बन जाथे। नहाल घक नहीं भाई, जाड़ लागथे ना, तो चलो संगवारी हो, जल्दी से नहाथन पानी में, ठंडा ठंडा, कूल कूल, गर्मी कूल का, गर्मी वर्मी ल उतारथन। तो बने रहो कंटिन्यू ब्लॉग में, अउ ब्लॉग के मजा लेते रहो संगवारी हो। छेरी चरैया, चड्डा नकर नकर छेरी चरैया। हाँ, कैसे करथे? कैसे करथे, कथो? हाँ, हाँ। कैसे मारबे का वो? आ मोला खींचते गला हुई। ता तोला खींचत हो, नी काय? मोला खींचबे रे डोकरी आदमी ला। हाँ, डोकरी हो चाहे कहीं घलक होय, ना ना संगवारी हो। सब झन ला बना देथन हम वीडियो। यूट्यूब जानता, यूट्यूब? हम नहीं जानन रे। हाँ, यूट्यूब में आही है, हाँ, यूट्यूब में। खाए, अब खाता का रे, मोटा है। हाँ, तो खाबे तभी तो जीबे वो, बिना खाए कौन जीथे? शाबाश बेटा। ते बिना खाए रहथस काय? हम एक एक घाव खाथन, तैं अस खाथस। मैं तो तीन बार खाथों। बाप रे। सुबह एक बार खाथों, 12 बजे खाथों। बाबा रे। अउ अभी जाके फेर खाहूँ। बाप रे। तो कमाहू, खाबो, तभी तो जीबो गाइस। हाँ, मोर डौकी कहाँ ले आही वो? अभी ब्याह होही तभी तो मोर डौकी आही। तो खोजे जाबो का रे, कहाँ जाबो? हाँ, ले ना जाओ खोजे ला, कहाँ जाहो ते? कहाँ जाहो ते, जाओ खोजे बर। ए, धमतरी डहान जाओ। कोरनी में? धमतरी डहान के बन? मैं तो कमात देखे हूँ। हाँ, रांध के खवाना चाहिए बस, अउ मोर संग कमाना चाहिए। सीजी भूपेश व्लॉग। संगवारी हो, दाई हो, ददा हो, भाई एवं बहनी हो, संगवारी हो, अभी मैं ह नहा धो के फ्रेश होके घर की ओर निकल गए हूँ गाइस। और आज के ब्लॉग ला यहीं ख़त्म करथन संगवारी हो। आप मन ह मया दुलार बना के रहू, लाइक करहू, सब्सक्राइब करहू और वीडियो कैसे लगी तेला कमेंट में बताहू और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। और आज यहीं ख़त्म कर देथन संगवारी ब्लॉग ला। राम राम। अरे सॉरी गाइस। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मया दुलार बनाए रहू।